क़िस्म ठीक है। पंजे क़िस्म जो नालो छा है डेफिनाइट प्रोनाउन। डेफिनाइट प्रोनाउन में ज़मीर मुबहम, ज़मीर मुबहम, मुबहम लफ्ज़ जी माना है कुझो ठीक है लिखियल। हाँ डेफिनेशन है a pronoun that refers to a person or persons or things in general way but not to a particular person or thing is called an indefinite pronoun। हाँ सिंधी गाना चल वो ज़मीर जेको के शख्स या शख्सन शे या शैन का आम तौर ते इशारो करे पर के खास शे या शख्स का इशारो न करे। माना खास शे या शख्स का इशारो न करे तो उनके असां ज़मीर मुबहम चवंदा आहियूं ठीक है। ॻाल्हि सम्झ में अचे माना के खास शे या शख्स का इशारो न करे मतलब अन आसान समझाया है तो माना ज़मीर मुबहम उनके चवंदा आहियूं जेको के इस्म वाली जगह ते कम करे ॾेखारे के इस्म वाली जगह ते कम ॾेखारे तो उनके असां ज़मीर मुबहम चवंदा आहियूं। हाणे एग्जांपल हाणे ॾिसो ही वन none somebody someone any each everyone anyone a few ठीक है। हाणे सिंधी में असां चवंदासीं को के का जेको के ये लफ्ज़ जेके अचनि नी सिंधीअ में त इनखे असां छा चवंदा आहियूं ज़मीर मुबहम। को के का ठीक है केर के ये लफ्ज़ अचनि त उनखे असां छा चवंदासीं ज़मीर मुबहम। हाणे हिते ॾिसो हिनखे कीअं यूज़ थो करे कुझु मां हिते यूज़ कया आहिनि। हाणे जिते वन ईंदो नी उते असां हुन सां गॾु वंस ईंदो जिते वन ईंदो उते हुन सां गॾु छा ईंदो वंस ईंदो या वन सेल्फ ईंदो। हाणे त वन मस्ट टेक केयर ऑफ वंस हेल्थ माना हर कंहिंखे पंहिंजे सिहत जो ख़्यालु रखणु घुरिजे। हाणे सभु हर कंहिं माना लफ़्ज़ आयो कंहिं ठीक है। हाणे त somebody has stolen my bag मुंहिंजी बैग कंहिं चोराई आहे कंहिं लफ़्ज़ इस्तेमालु थियो। someone has broken this glass ही गिलास कंहिं भॻो आहे। each must do his best हर कंहिंखे पंहिंजे बहितरीअ लाइ कमु करणु पवंदो या हर को पंहिंजे बहितरीअ लाइ कमु कंदो आहे। हर को ठीक है को लफ़्ज़ आयो हर को पंहिंजे बहितरीअ लाइ कमु कंदो आहे। ॻाल्हि सम्झ में अची वई मतलब कंहिं को का या के ये लफ्ज़ अचनि या कुझु लफ्ज़ अचनि। हाणे त फ्यू माना कुझु माना ये सिंधीअ में लफ्ज़ अचनि त सम्झी वञो वो ज़मीर मुबहम आहे। हाणे इहो इस्म जे जाइ ते कमु पिया था कनि ठीक आहे माना हिनखे चवंदा आहियूं असां कुझु या लिखियल मुबहम लफ़्ज़ जी माना बि लिखियल या बुझो ठीक है बाबा। हाणे अचूं था नंबर 6 प्रोनाउन जो नंबर 6 किस्म कहिड़ा डेमोस्ट्रेटिव प्रोनाउन। डेमोस्ट्रेटिव प्रोनाउन माना ज़मीर इशारो माना जेके इशारे तौर कम कनि या इशारो के ना कनि त उनखे असां ज़मीर इशारो चवंदा आहियूं। हाणे डेफिनेशन डेमोस्ट्रेटिव प्रोनाउन्स आर दोस प्रोनाउन्स व्हिच पॉइंट आउट द थिंग्स। हाणे ब्रैकेट में ॿुधाए थो लिविंग और नॉन लिविंग भले वे जानदार हुजनि या बेजान हुजनि। ज़मीर इशारा उहे ज़मीर आहिनि जेके शयुनि जानदार या बेजान का इशारो करण लाइ कमु अचनि था। हाणे उहे कहिड़ा आहिनि दिस दीज डेट दोज। हाणे ही जेके दिस एंड दीज आहिनि ही इनखे असां ज़मीर इशारो करीब चवंदा आहियूं माना वेझे लाइ इस्तेमालु थींदा आहिनि। दिस जेका आहे उहा सिंगुलर लाइ ठीक आहे माना सिंगुलर ठीक आहे माना अकेली शइ हुजे पर वेझो हुजे। मिसाल मां चवां दिस इज अ कार दिस इज अ कार माना ये हिकु कार आहे माना वेझे लाइ ठीक आहे ये हिकु कार आहे। या चवां ये हिकु पेन आहे वेझो आहे परे आहे वेझो आहे चवंदा दिस इज अ पेन। जेकॾहिं माना ये वाहिद सिंगुलर लाइ हीअ वारी जेका आहे शइ इस्तेमालु थींदी आहे प्लूरल लाइ माना घणियूं शयूं हुजनि पर वेझो हुजनि। मां चवां these are things these are cars ठीक है these are cars या चवां these are pens। वरी ही जेके आहिनि that and those हिननि खे असां चवंदा आहियूं ज़मीर इशारो बैद। बैद लफ़्ज़ जी माना आहे परे माना ही शयूं
that जेका आहे उहा सिंगुलर लाइ इस्तेमाल थींदी पर उहा शइ छा हूंदी परे हूंदी ऐं those जेका आहे उहा प्लूरल लाइ इस्तेमाल थींदी पर शयूं घणियूं हुजनि पर हुजनि छा परे हुजनि मसलन कीअं मां चवां that is a car माना उहा हिकु कार आहे इशारो कयो माना आहे परे पर छा चयमि उहा हिकु छा आहे कार आहे या ॿियो those are cars हाणे ॾिसो जे घणियूं शयूं आहिनि त ॾिसो आर इस्तेमाल थिए थी जे हिकु शइ आहे त इट्स सिंगुलर हूंदी त इट्स प्लूरल हूंदी त पोइ आर हूंदा हाणे those are cars माना उहे कारियूं आहिनि का सम्झ में अची वई थैंक यू महिरबानी ठीक है असांजे चैनल खे सब्सक्राइब कयो लाइक कयो कमेंट ॾियो तव्हां असांजी सपोर्ट कंदा रहंदो त असांजो साथ वधंदो वॾी महिरबानी।